जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रेणुका हार्मे, आप मन के मोर यूट्यूब चैनल हार्मे सीजी ब्लॉग में स्वागत हे। तो संगवारी हो, आज आए हन हमन घूमे बर। नहीं जी, आज दू एक झन आए हन ना जी घूमे बर। तो आप मन मस्त बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में। अउ हमन आए हन आज कहाँ, जंगल में संगवारी हो, जहाँ झाड़ू के ढेर हे। जहाँ झाड़ू के ढेर हे। अउ अगले बार आबो झाड़ू काटे ला ना जी। ये तो देख सकथो कांटा झाड़ू, आप मन एला का कथो, देख सकथो संगवारी हो, ये हरे कांटा के झाड़ू, तेला हमन अगले बार आबो काटे बर, अभी आए हन देखे बर। तो पूरा जंगल के बीच में घुसे हन संगवारी हो हमन ह। मस्त हरा भरा पेड़ पौधा, प्रकृति के सौंदर्य से भरे हुए। और बीच, अरे कोन तो चुप जी, काट के रखिन हे, काट के रखिन हे। और यहाँ पूरा चट्टान हे संगवारी हो, मस्त बैठ के पिकनिक भी कर सकत हो। बहुत बड़े बीच में चट्टान हे, एदे। और ए तरफ पूरा खेत वगैरह हे संगवारी हो, पीछे में खेत हे संगवारी हो। और का हे जी, जंगल से तो पूरा घिरे हुए हे, जंगल के बीच में आए हन हमन ह। मस्त जगह हे पिकनिक करने लायक, और छोटे से नाला भी हे संगवारी हो। जा ना पापा लोगों को बुलाना है तो। चुटकी जा बुलाना यहीं पे, थोड़ा देर बैठबो फिर जाबो ना जी। क्या खा रहे हो बच्चे लोग? बिस्कुट। कहाँ आए हो बताओ? घूमने। कहाँ? हमें नहीं पता। माँ कसम गंगा नहा। नया पिकनिक जगह के आविष्कार करत हन संगवारी मन ह। हमर बांदे के संगवारी मन ल बता देथन, एहा नया पिकनिक जगह हे, ओमे जाके देखबो जी। क्या फोटो खींचम का? ए तो मन ह रही, मन दुनों से जाबो च। हाँ? अच्छा, पथरा पाए भाभी हे तो बैठे वाला रे। भाभी ह पथरा पाए हे बैठे वाला। तो हमन ह एक ठन अमरा हन का जी, टापू। टापू काला कथे? यहाँ तो ऐसे लगत हे अड्डा हरे जाने, हमर ले पहली दूसरा मन शोध कर डरिन ए जगह ल। आज खोज में निकले हन हमन। पिकनिक जगह खोज में निकले हन। वहीं वहीं जा जाके बोर हो गए हन ना जी, वही वही जगह में जा जाके बोर हो गए हन। तो हमन ह नया जगह खोजत हन संगवारी हो, अगले बार पिकनिक आए बर। अभी हमन ऐसने घूमत हन। मस्त हे जी, देख ना, ना? देख टापू। हाँ। मैं हमन देख के हम रस्ता। तो संगवारी हो, आप मन ह देख सकत हो जंगल के बीच में बड़े सा चट्टान, मस्त टापू, उसमें कूद रही है भाभी। आना। बहुत खूबसूरती है इस जगह में। यहाँ से पूरा बांदे क्षेत्र दिख रहा है। वाओ, बेस्ट। एकदम एक नंबर है यार। प्रकृति जन्नत है। प्रकृति के सौंदर्य से भरे हुए पूरा मजा आ गया ना जी। हम सोचे नहीं थे कि ऐसे जगह में आ जाएंगे करके। त अपनेच आप में मगन हे। त का करबो? में 2 मिनट चुटकी रील बनाही। हाँ, बना देना ना चुटकी एक ठन। ठीक है? दौड़ा दौड़ा। ऐसे वाला बनाना, ब्लॉग वाला ना। पहले चले जा नीचे। त संगवारी हो, हमन नीचे जाथन। त संगवारी हो, हमन ऊपर टापू से नीचे उतरत हन। घर जाबो नहीं, गार्डन जाबो संगवारी। एकर बाद हमन जाबो गार्डन। कांटा खूंटी में धंसा। हाँ। अरे पकड़। हो, अभी हमन ह जावत हन। थकासी लग गे संगवारी हो, जंगल में चढ़े रहेन त। अभी जावत हन, गाड़ी जहाँ रखे हन वहाँ पर। आप बच्चा पार्टी लोग फोटो खिंचाएंगे, खड़ी हो जाओ यहाँ पे, जल्दी आओ, यहाँ पर आओ ना, फोटो खिंचाएंगे। अरे तुम लोग बैठ मत ना, नहीं, यहाँ तो नहीं कर सकते, बैठो, बैठो। तो झुक, बैठ जाओ तुम। बाय। आ जाबो, आ जाबो, आ जाबो। वाओ, कितना सुंदर पहाड़ी फ्लावर, सो ब्यूटीफुल, बहुत pretty pretty. So beautiful. Just looking like wow. सुंदर सुंदर फूल। कौन सा कलर का? पर्पल। काट। तो संगवारी हो, हमन ह जावत हन गार्डन। बजाथे संगवारी हो, हमला गार्डन में छोड़ के। अउ अभी हमन ह जावत हन गार्डन में ना जी, पहुंच गए हन मेट्रो वीडियो धर के संगवारी हो। दूसरा का नहीं उठाते। तो संगवारी हो, फाइनली पहुंच गए हमन बहुत दिन बाद, बरसों बाद गार्डन न जी। बहुत दिन बाद खुले हे संगवारी हो गार्डन ह। ओतका दिन तक बंद रहिस हे, तो हमन आत नहीं रहे हन। तो यार संगवारी हो, गार्डन के वाटर प्लांट, बहुत दिन बाद आ हन तो मस्त लगत हे ना। स्वेटर को मत खेलना बेटा। बच्चों लोगों का मस्ती। हो, आप मन ह देख सकत हव, यहाँ पर कितना सारा बांस के पेड़ हे। एमन ह छोटे-छोटे रहिस हे, अभी सब बाढ़ गिस हे संगवारी हो, पूरा देख सकत हव। अउ एला हमन ह बांस कथन, आप मन काय कथव? अउ देख सकत हव संगवारी हो, मस्त सुंदर सुंदर फूल फूले हे संगवारी हो। कलीर निकले जी? हाँ जी, सही में। करील, आप मन एला का कथव संगवारी हो? करील कथव कि बस्ता कथव कि बम्बू कथव? त कमेंट में जरूर बताओ। देख सकत हव दे, अभी एहे एक ठन दे, यहाँ पानी डालथे ते पर से होही ना। त एक ठन मस्त फूल ह फूले हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। बहुत दिन, मतलब 6 महीना हो गिस होही ना। ये कितना सो ब्यूटीफुल, कितना सुंदर लग रहा है। अरे, टूट गया। टूट गई जी। टूट गया, लेना पर गजरा में फूल खोल देंगे। मार ले, गजरा और गजरा। तोर खोपा में फूल खोंच दऊं। नहीं, वो वाला जी। का वाला? गजरा में जो गाना बनात रहे, उसका वाला देखो। का वाला बनात रहे? गजरा वाला। मस्त लगत हे, लेकिन ये फूल में। फूल, गुलाब के फूल। गाँवे गली मा मैं रेंगे झूल झूल, गाँवे गली मा मैं रेंगे झूल झूल। चेहरा हे मोर ब्यूटीफुल, ए राजा चेहरा हे मोर ब्यूटीफुल। चलो। एक डिमांड में थोड़ा सपोर्ट करत हूँ, कहा ना। ना उसको। चल पकड़। तो संगवारी हो, वो नहीं कर पा रही है। ना है वो। हाँ? क्या लगा? अपने जेब में रखना। संगवारी हो, हमन घूम फिर के मौज मस्ती करके जितना भी एंजॉय करना रहिस तेला मस्त कर लेन। अउ अभी घर जाथन संगवारी हो, तो आज के ब्लॉग में बस इतना ही है। आप मन से मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। हाँ संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लगिस हो, लाइक जरूर करो, और आप मन मोर चैनल में नया हो तो मोर यूट्यूब चैनल हारमे सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, आज के लिए इतना ही है। तब तक आप मन से मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो, बाय। सब जने बाय करो।